విజయ అభయ ఆయురారోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధి సిద్ధ్యర్థం సకల దోష పరిహారార్థం శ్రీ వల్లీ దేవసేన సమేత సుబ్రహ్మణ్య స్వామి దేవత అభిషేక పూజాం పంచామృత నారికేళ ఫలోదక అభిషేక పూజాం కరిష్యే. అభిషేకం అవుతూ ఉంటుంది, నమస్కారం చేసుకోండి. నమః. పుష్పం గృహీత్వా ధ్యానం కుర్యాతు. నమస్తే అస్వాయుధాయ నాతదాయ ధృష్ణవే భాభ్యాముతే నమో బాహుభ్యాం తవ ధన్వనే పరితే ధన్వనో హేతిరస్మాన్ వృణక్తు విశ్వతః అధో యైషుదిస్తవారే. నమో నమో ఋషిభ్యో రథేభ్యో నమో నమ పుణ్యేభ్యో నిషాదేభ్యో నమో నమ ఇషభ్యో దంభభ్యో నమో నమో మృగయేభ్యో స్వనేభ్యో నమో నమః స్వనేభ్యో నమః. నమో భవాయ చ రుద్రాయ చ నమః సర్వాయ చ పశుపతయే చ నమో నీలగ్రీవాయ చ దిగంధాయ చ నమః కవర్తినే చ సామ్యాయ చ నమో వన్యాయ చ కక్ష్యాయ చ నమః శ్రవాయ చ प्रतिश्रवाय च नमः आरुषेणाय च दुर्गाय च नमः शुक्राय च विविन्दते च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतजेनाय च नमो दुर्गाय च हनुम्याय च कृष्णवे च प्रमुखाय च नमो दूताय च प्रेताय च नमो निषङ्गिणे च शुद्धमते च नमस्तीक्ष्णे च वे च विधिने च नमः स्वायुधाय च सतन्वने च नमः स्तुत्याय च वृद्ध्याय च नमः काट्टवर्ष्याय च नमो मेघ्याय च नद्यत्याय च नमः कीर्त्याय च दत्याय च नमोपात्याय च रेष्म्याय नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अर्णाय च नमो हंसे वहनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तीर्थ्याय च पूर्णाय च नमः भार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोराय च नमः शिष्याय च हरित्याय च नमो नमो विचिन्वत्येभ्यो नमः निराजेभ्यो नमः नीवत्येभ्यः द्रापेदं वनस्पते दरिद्रं नीललोहिता येषां पुरुषाणाम् एतां पशूनां न वेदमारो मोहेशां किञ्चन ममतो याते रुद्रशिवातनून् शिवा विश्वाः भेषजि शिवारुद्रस्य वैमजितया मृगदेवसे मागं पुत्राय वससे कवर्तिने क्षयन्वीराय प्रभरामहे मधुं यथानस्वमिषद्विपदे जनिष्पदे विश्वं दुष्टङ्गामे अस्मिन्मनातरं गुणानो द्रोतमयस्तुति क्षयद्विते आराप्ते गोम्नपदपूर्णगिने क्षयद्वीराय सुम्नमस्मेते अस्तु रक्षाजनोदिदेव प्रोहिराजन शर्म यच्छामनिसंवादो दर्शमिषवस्ते योधरप्राचेर्दक्षिणादिरप्युदिचे चेत्रोद्भास्ते यो नमस्ते नोदयन्तु तेयं विष्णोरिष्टमोद्वेष्टितं गोविन्दे ददामि त्र्यम्बकं विदामहे शरण्यं विष्णुवर्धनं प्रवाहमुपबन्धनां नित्योरुक्षेयमांसादु यो रुद्रो अग्नियो अक्षयोषधीषियो रुद्रो विश्वं विष्णुवर्धनं प्रवाहमुपबन्धनां नित्योरुक्षेय मांसादु यो रुद्रो अग्नियो अक्षयोषधीषियो रुद्रो विश्वं ेयं वह्निगर्भं शरवणजनितं ज्ञानशक्तिं कुमारं ब्रह्मण्यं स्कन्ददेवं गुहममलगुणं रुद्रतेजं स्वरूपं
सेनान्यं तारकघ्नं गुरुमचलमतिं कार्तिकेयं षडान्यं सुब्रह्मण्यं मयूरध्वजरथसहितं देवदेवं नमामि। श्रीवल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्याय नमः। नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि पूजां समर्पयामि।